ना कहीं चिट्ठी आहे का यार? ददा, ददा, चिट्ठी आहे का गा? देख तो गा। भांटो दीदी घर के चिट्ठी आहे का गा? त एमा का लिखाय, पढ़ के बता न रे बेटा। अरे मोला आतिस त फेर तोला कार किते मैं हा। ले, बतात हंव। हाँ, प्रिय बाबूजी, पैर छू के प्रणाम करत हंव, सब बढ़िया हे। संजू सारा ला मोर भेज दे, घर म बहुत काम बुता हे, त थोड़ा आवश्यकता परत हे ओखर, तो भेज दे हा भाई, एकदम इमरजेंसी हे। अउ सब बढ़िया हे, बने बने हे, मस्त हे। अउ तुंहर हाल चाल सुनाहू, अउ ओला खच्चित भेज देहू भाई। ए दे, अतकेच लिखाय हे बाबूजी, बलावत हे मतलब मोला गा। हाँ। ले ठीक हे, जात हंव त। चल ठीक हे, मैं जात हंव गा, तहूं अपन खेत खार डहर ध्यान देबे, मस्त समय खाबे पीबे, मस्त, मैं जात हंव, ठीक हे। हाँ। ददा सुन ना, मैं दीदी भांटो घर जात हंव, लेकिन समय म खाबे, समय म पीबे, ठीक हे ददा? हाँ बेटा, तोला जल्दी आना हे, तोर शादी भी करना हे, तोर लड़की भी देखना हे, त जल्दी आबे तैं हा। ददा, जेन गांव म जात हंव, तेन गांव म नइ मिलही का गा लड़की? उहें देखा दे तोर बहू गा। अरे बेटा, तोर भांटो जात हस तिहें, तोर भांटो के बहिनी हेवय रे। अरे ददा रे, समधी नमधी नइ बाची, पानी बूड़े तइसे लगत हे रे। कसम। कुछ कहेस का रे? नहीं ददा, मोर मन म लड्डू फूटिस तइसे लगिस गा। ले मैं जात हंव, मोला आशीर्वाद मस्त दे, तोर पाँव परत हंव, तुंहर मैं जात हंव। दाई दिखत हे गा, कहाँ हे गा, ओकरो मेर भेंट कर लेतेंव गा। ए दे हंव बेटा कमरा म। ले तोरो पाँव परत हंव दाई, जात हंव, मस्त बढ़िया रहिहा, तुमन घर म खा पीहा बढ़िया, मैं जात हंव, ठीक हे? हाँ बेटा, जल्दी आ। बेटा, हाँ, हाँ, हाँ। मन रे प्यार किए जा। अरे का प्यार करबे यार, साले ला दिमाग खराब होगे। ये सारा भांटो के गांव कतका दूर हे भाई, माँ कसम, मूड खराब होगे। साइकिल ला साइड म लगावंव रे भैया, ओखर बाद जाना चाही। हाँ। साले ला गोड़ हाथ के छर्रा कटोरी ढीला होगे, तइसे लगथे भाई। कतका बेर पहुंचहूं? ए राम भगवान। हाँ, ए शंकर भोला, सुमरत हंव तोला, समधी डौकी बना देबे तैं मोर बर मोला, कहत हंव तोला दे दे आशीर्वाद मोला। रद्दा म भेंट हो जाए भगवान, तोला चीला म बांजा चढ़ाहूं, गौ ईमान से। आज देखे जाही साले ला भेंट हो जाही, सवार जाही चोला हा। अब चलना चाहिए, थकासी भी मार गया, अब जाना चाहिए अब। यार माँ कसम। बड़े बड़े गपेली पकड़े माँ। वही बात हे। ए मेर तैं का करत हस यार? कोन गांव के इतना हे, का करत हस रे बइठे बइठे? बता ना रे भाई। बता। तोर मौसी लाइन मारत हंव बेटा, बइठ के रे। कोन हस रे तैं, कहाँ के हस अउ का अंड बंड बोलथस मोर? भाई, मैं कोटवार के सारा हंव रे, मोर गांव के नाम ना मछितपुर हे भाई। माँ कसम भाई। तोर दाई कसम भाई, माँ कसम रे। सुन ना, ओखर ना जो बहिनी हे ना कोटवार के, माँ कसम भाई, ओखर मैं डौका हंव रे। ओ, अरे भाई, वो तो सुपर सेक्सी बम हे रे। प्लीज भाई, माँ कसम रिक्वेस्ट हे, मोर बर पटा दे ना भाई। साले, मोला 10 साल होगे पटावत, तेन ह नइ पटिस, का तोर सो पटही रे साले? अबे साले डिफाल्टर हो, मोर रहत ले मोर समधी ला तुमन पटाय के बात करथव रे, अइसे तुंहर ट्रांसफार्मर उड़ाहूं साले हो, दुबारा लाइन मारना छोड़ दहा साले बेंदरा हो। अबे साले, मोर नहीं होय त तोरो नहीं होन दंव रे। तोर आँखी फूट गे, मोर गोड़ हाथ ला तोड़ दे हस। मोर भैया बता, जाके रो। तोर सत्यानाश के गोड़ ला तोड़ दे। तोर आँखी फूट गे। अतका बड़ रास्ता ला कम पड़ गे। सत्यानाश साइकिल ला भी तोड़ दे। हमर भैया हमला गाली दी, देखबे अभी हमला। अरे चुप ना वो, तू ना वो, बैठ ना वो, बैठ ना वो। तोर आँखी फूट गे सियान, मोर गोड़ हाथ पूरा छिला गे, ये देख। मोर गाड़ी के इंजन म कइसे तैं झपा गेस त वो। तोर आँखी फूट गे, अतका बड़ जगह तो कम पड़िस हे जो मोर साइकिल में तैं धंसे हस। बैठो, बैठो, बैठो। हमर भैया ल बताहूँ, देखबे टूरा, तोर नाम के देखत रहबे ना रे। दई। भैया ला तोर झन बताबे वो। काबर नहीं बताहूँ, मोर भैया गोड़ ला टोड़ेस त। ये दे हमर साइकिल के हैंडल टेड़गा गे हे। भैया ला तोर झन बतावो, ये तोर सैया ला बतावो, कोन मेर छोलाय हो, देला बोरो प्लस लगा देथव वो। वाह रे, चिन्ह ना पहचान, तैं मोर मेहमान, तोला मैं दिखाहूँ रे, ना जानो ना सुनो। अब भैया ल बता मत बोलत हस। माँ कसम, तैं अइसन झन बोलो, भगवान ह ना तोला अउ मोला एक दूसर बर गढ़े हे पगली, माँ कसम वो। तैं सही मोला मया करथस? सही म वो। झूठ तो नहीं बोलत हस? कसम से। अतका जल्दी मया भी होगे तोला? अरे, तोर म अइसे हे वो, का बतावंव, बखान नहीं कर सकंव पगली, कसम से, माँ कसम। सही मोला मया करथस? अरे दादा रे, मोर दिल के धड़कन, माँ कसम ढक्कन ला खोल देस रे। मैं तोला बहुत मया करथंव पगली। तैं कहाँ हस? अउ तैं तो दिखे में अच्छा लड़का लगत हस। अउ काकर घर आत हस, तहू तो बता। अरे मोर इहाँ दीदी भांटो रहिथे वो, उहें मैं आत हंव। मोर इहाँ ना, मतलब कि दीदी भांटो रथे, त मैं अनजान आदमी हंव, जानव नहीं ये गाँव के ला, ओखर सेती धोखा होगे वो तोरे जगह। इहाँ तो दीदी भांटो रथे? हाँ। तो दीदी भांटो का नाम हे? अरे यार, का नाम हे भांटो के, साले नामो याद नहीं आथे वो। ओहो। हमन ओला भांटोच किथन बाकी। भांटोच कथो? हाँ। त भांटो के नाम तो हे, तो नाम बता, फिर मैं तोला भांटो के नाम बताबे ना, तब मैं तोला बता दूँ मैं कहाँ रहूँ। चल ठीक हे, हाँ। अब तोर से ना खेले कूदे मोला बहुत मजा हे। अब मैं जात हूँ, मोर भैया भाभी मन मोर रास्ता देखत होही। हाँ, थोड़ा रुक ना, करा बात करना रहिस तोर से। अच्छा, त ए बात हे। साले हो, हमर प्यार के कनेक्शन कटइया तुम फेर आगे बे। जावत हूँ। हट रे रोगहा हो, तुम्हार आँखी फूटे, चट चट के मर जाते रे रोगहा देखा हो। न खानदान, न खावनदान रे। देखे जाही रे साले हो, वो समय बताही, मैं भी जात हूँ। ए, कस वो, तोर भाई अभी तक ले नहीं आए हे। ये हदे यार, देखत हस कतिक टाइम होगे, अभी तक ले नहीं आए हे भाई। कोन जनी कहाँ लटक गे हे ते, महूँ समझ नहीं आत हे। बड़ा भला हे भाई, प्यार होगे। आत होही कोनो में रास्ता उस्ता म होही, पूछत पाछत आत होही, देखे त नहीं हे, को बताए नहीं हे। सही कहत हस तहूँ हा वो। त शाम के का साग रांधबे वो? लाल भाजी रांधहूँ। एक कुकरी उकरी ला देते ते बने लगतिस, काबर के तोर भाई अवइया हे। का लाल भाजी रोज? आवव का भाजी? आय? गा, नहीं हो का गा? ये दे मोर भाई आगे का जी। भाई मोह माया लगे। ये पायल। हाँ भैया। ये पानी निकाले एक लोटा वो। हाँ। ले निकाल, सगा ल पानी दे। दे। ते? ते? ते हमर घर कइसे आ? अरे, नहीं जानत वो? इही तो मोर दीदी भांटो घर हे वो। एला कइसे घुरे घुरे रथे भाई, मोर सब गोठिया ना बने। अरे, नहीं देखत रहे हो दीदी? पाँव परत हो दीदी। एक बोला तो पाँव परत हो। ले नोनी, ये कनामे में जा तो घर डहर। हाँ भाभी। ये का हो दादा? मैं नहीं सोच पा रहा। ये दाई, ये, चलो, चलो, घर डाल, घर डाल, ले, ले, दाई। का हो गया भाई? नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। ये दाई, मैं नहीं सोच रहा हूँ, का हो गया भगवान? कैसे कर रहा है? ए, अब तो बहुत मजा आही, खो कबड्डी खेले मा। शर्मा दे, मोला भैया ल बताही, गाली नहीं देही। अरे नहीं जाने पगली। हाँ भाई, भाई। हाँ, हाँ, हाँ दीदी। बने बने आए भाई, रास्ता कुछ परेशानी थोड़े होइस हे। परेशानी तो नहीं होइस दीदी, लेकिन अब होवत हे। अबे, मोर बहिनी ल काबर घूर घूर के देखत हस बे? साले नियत खोटा नहीं तो। फेर भाई। तोर बहिनी नहीं देखूं भांटो, त का तोला देखूं? जेखर से काम हे तेला देखूं भांटो। देख ना दीदी, भांटो अपन दरी सारा चिचियावत हवय। एक कन तो ओकर बहिनी देखे, का खा डरेन का वो? देख रे भाई, कुछु नहीं, अऊ तो मोला देखे गे, सोचने देख के, महू ला देख ले, तहूँ बने। एक नंबर तो दीदी, देखे भांटो, लाइन क्लियर साफ हे। सब साले साठगांठ हे, टेंशन हे साले। जइसे भाई तइसन बहिनी। ए भांटो, ठीक नहीं होही। मोर कोती के रिस ला दीदी डहर का झाँकत, हैं? मोर कोती के रेमट ला दीदी डहर झन पोंछ, तोर बहिनी डहर नहीं पोंछे सकत जी। चुप हे साले, नहीं तो बकर बकर करत हस। चल बा, भात साग वगैरह निकाल, खाना पीना खाबो पीबो। ए बात होइस भांटो, समझदारी वाले, भूखो लगत हे दीदी, सही कस के वो। ले भाई, चलो, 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 खाना वाना चलो भाई। चलो भाई, चलो, चलो, चलो। कहाँ चल दिस साले, 9-10 बज गे अभी। अबे, आ ना बे, सुबह 9-10 बजत हे। आज तो हम भांटो चिल्लात हस काबर यार? तो रात भर जागत रहिबे बे? हम तोर जगह नहीं सुतन हो। काबर? हम तोर बहिनी संग सुतबो। काबर? काबर? हाँ? अतः मोर बहिनी मेरा सब दिन चोंच म चोंच मिलाय से तोला अच्छा लगही? अब तोर बहिनी के पारी आई भांटो तो जना गे। त हम तो शादी करे हन बे। हमू कर लेबो भांटो, एमा का बात हे? साले नियत खोटा नहीं तो बहुत आदत के लाचार हस ते हरे। आज जाने का भांटो? लगत हे, लगत हे, लगत हे रे बाबू। समझदार हे भांटो। चल, ले आ, बैठ, सोबो, आ। चल। चल बे, चल, चल, सुतबो। चल, चल, आ, भांटो, चल, आ। अबे, रात के सुतथस बे? मोर आदत पर हे भांटो, लगथों ना तभे नींद पड़थे गो। अरे साले नियत खोटा। कइसे करथस भांटो? अबे कहीं नहीं जाऊंगा। सारा नहीं तो अभी तो गुदगुदी नहीं भागे बे। अरे यार, तो मोर बहुत गुदगुदी लगथे भांटो। हाँ, मजा आ गे, सारा ला भांटो तो सूत गे का, सारा फलाप के। चल। ये साले कहाँ चल दिस रे? साले मोर पहली से डाउट हे, साले कोई लंगर फंगर तो नहीं करत हे रे? कहीं लंगर फंगर तो नहीं करत हे रे? मोर पहली से डाउट हे। अरे साले, रुक जा, बताहूँ बाद में। रुक जा, रुक जा, साले, तोला मैं बता दूँ। रा, रा, रा। सो जा तो सबेरे होथे, त तोला बता दूँ। मधु, ए पायल, हाँ, पायल, ए पायल। हाँ, सर, करीब में। पायल। अरे यार। पागल के मरवाबे का? भैया भाभी सुन डरतिस, ओकर नाम ल लेके चिल्लात हस। कुछु भी तोला नहीं पता। अरे का करम, जागे जागे सुतबे आय। हाँ, मैं जागे जागे सोहूँ। अब सुन ना, ते आबे ना त धीरे से आबे, मैं दरवाजा भी खुल्ला करके रखे रहूँ। सुन ना वो, माँ कसम, तैं ना तोर खोली के दरवाजा ल मस्त साफ सफाई करके रखबे, माँ कसम। मैं साफ सफाई करूँ, पर भैया मन सबो धान ल इंचे रख दे हे। अरे पगली, थोड़ा दू चार ठी बोरा ल ओती खसका देबे ना। अउ भैया भाभी ल पता मत चले, चुपके से आबे। त डरपोकनी हस का वो? कइसे डर्राय लगथे ना हमर भैया ला। अरे यार, डर्राबे त अइसे काम कइसे बनही भाई? त ते काम के बात बोलथस, अउ भैया देख दे सब, तब कइसे करबे? अरे बात के बात देखे जाही भैया ला तोर सारा ला। सुन ना संजू, ते मोर संग बिहाव करबे? अरे पगली, तोरेच बर तो मैं रुके हंव वो। सच म, मैं तोला बहुत प्यार करथंव, माँ कसम। महू करथंव संजू, तुमसे बहुत मया करथंव। का पता पगली, तो मोला तो विश्वास नहीं होवत हे भाई। अरे पगला। ठीक है, ले जा, भैया भाभी मन उठ जाही अउ चुपके से आबे। ठीक। ठीक है? दरवाजा ला। रुक जा, रुक जा, एक्शन, एक्शन। जल्दी आबे अउ भैया भाभी पता मत चले। ठीक, ठीक बाबा, ठीक, ओके, बाय। हाँ, भाटो तो साले सूत गे। मैं नहीं सूतंव भाटो। जाना चाही अपन समधिन डौकी में। ई मौका हे साले ला हाथ साफ करे के। अरे वाह, का बात हे, समधिन दरवाजा खुल्ला करके रखे हे। माँ कसम, मजा आ जही। समझदार हे लगथे समधिन ह बहुत। जाना चाही सारे ला। ना वो गारी खवा देबे का हो? तैं? ता पगली कतका आधा डर आधा बल करके आवत हंव तें हा। त पगला ते मोला डरवा देस, कतका जोर से मैं डर गेंव कि कोन आगे करके। अरे मोर साथ ले कोन आही? भैया भौजी मन तो नहीं जानत हे। अरे सो गे सब झन पगली। भैया सो गे? अरे सो गे हे। पर ते तो भैया संग सोवस त भैया खोजही रात में ता। अरे साले कहाँ खोजही, ओकर तो नींद भरा हे वो। अइसे ना? ता? सही में। अरे सुन ना। सुना ना। ए माँ कसम वो मोला कइसे घुरघुरासी घुरघुरासी सही लगत हे वो। सही बताओं संजू, महू ला अब्बड़ डर लगत हे, पर ना संजू, तोर से अब्बड़ मया करथंव। I love you Sanju. माँ कसम। अरे दादा रे, I love you बोल के कहूँ बहुत बड़े पोस्ट दे देस रे, माँ कसम। हाय हाय, का बात हे। सुन ना। सुना ना। शादी मैं तुहीच ला करहूँ। पक्का? खा मोर कसम। तोर चुंदी के कसम रे। सही में? सही में। मैं भी तोरे संग करहूँ। सच में? अउ भैया दूसरा संग करवाही ता? अरे तोर भैया ला देख लेबो ना, ओखर तो ठीक। सुन, तोला मोर प्यार में यकीन नहीं होथे ना, तब बता मैं का करूँ जो तोला यकीन हो जाए। ए दादा रे, फिलहाल एक साली वाले चुम्मा दे ना। ऐसे? हाँ, तब तो साबित होही कि कतका मोला प्यार करथस। ता ले ले ना, तैं हा चुम्मा। ता ले ले ना ता। अरे, का होगे? टाल दे, मोला शरम आथे। जो भी करबे, शादी के बाद। ऐसे का? हाँ। सच मा? का किरिया खाऊं? ना रे, नहीं लगे भाई। ठीक, चल फिर मैं जात हूँ। तो जात हस? ओके। बाय। अरे, का करंव? ठीक। अरे समझ नहीं आथे यार, माँ कसम कतका बेर होगे मोला यार। अउ ये पायल मोर समधी रानी कतका बेर आही यार, माँ कसम। एक्शन। कोन साले नंगरा मन सीटी पारथे, समझ नहीं आथे। ये टूरी बुलाए मुंधियार के, मैं आ जाहूँ नदिया करार में। ये टूरा बुलाए मुंधियार के, मैं आ जाहूँ नदिया करार में। ये टूरी बुलाए मुंधियार के, मैं आ जाहूँ नदिया करार में। ये टूरा बुलाए मुंधियार के, मैं आ जाहूँ नदिया करार में। हे हे हे, ला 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 ला। हे हे हे, ला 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 ला। नदिया के पानी बहत रहिथे वो, तोला मोर दिल हा चाहत रहिथे ना। नदिया के पानी बहत रहिथे वो, तोला मोर दिल हा चाहत रहिथे ना। तोला मोर दिल हा गुनत रहिथे ना, तोला मोर दिल हा चाहत रहिथे ना, तोला मोर दिल हा गुनत रहिथे ना, तोला मोर दिल हा चाहत रहिथे ना। तोला बुलाहूँ बुधवार के, तैं आ जाबे मनियारी बाजार के। हाँ, मोला बुलाए बुधवार के, मैं आ जाहूँ मनियारी बाजार के। हे हे हे, ला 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 ला। हे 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 हे, ला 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 ला। पानी पिया देना वो, मोला तोर दिल मा जगा देना वो। मया के पानी पिया देना वो, मोला तोर दिल मा जगा देना वो। ए दादा रे, टूरी ल देख के मोर जी बर गे रे। सही किथस रे भाई, मोरो जी बर गे रे, माँ कसम। अते रोगहा होत मगर टाइट। ए दादा रे, माँ कसम, कलिहा टोर डरिस रे। अबे, ए साले, ए रापा धर के कहाँ जाथस बे? साले मेड़वा बन गेस रे। अरे बेटा, मेड़वा नहीं बे, जो करे सरम, ओखर फूटे करम। अच्छा। अरे प्यार मोहब्बत म सब जायज हे बेटा। चल भाग बे। साले। भाटो, तोर बहिनी कहाँ हे गा? नहीं दिखत हवय। अबे, तोला खेत खार कमाए दमाए बर भेजे हंव, ते मोर बहिनी ऊपर परान दे दे हस बे। चल रे, खेत खार ला कमा नहीं तो। काम बूता भाड़ म जा भाटो, मैं नहीं करंव, मोर इज्जत जाथे एती बर। तोर इज्जत जाथे? हाँ। कोई काम करे में इज्जत जाही बे, उल्टा सीधा मत बोले कर। वाह, तोला पता हे कुछ? काय चीज रे, काय चीज बाबू? सुन भाटो। ओए। तोर बहिनी ला नहीं। हाँ। वो टूरा मन लाइन मारत रहिस, सारा मन गली में देखे मैं, हाँ। कहाँ के टूरा मन, इहिचे के रे? नहीं जानंव, सारा मन बेंदरा मन ये खोही, वो टूरा मोला बतात रहिसे, वो रेचकू टूरा हा। अइसे का? त? ओकर ये हिम्मत? त? ओकर ये हिम्मत? साले हमर गांव में कोन हे रे? आय? कोन हे? कोन दादागिरी करथे रे? कोन छेड़छाड़ करथे? चल तो, साले तो अपना खामले ना, नीचे भी ना छोड़ंव मैं। चल तो, चल साले, नहीं तेरी, मेरी। आ तो। भाई। चल तो एकन चलबो, काकर घर के टूरा हे, काकर घर के टूरा हे गा? अतिक ओकर हिम्मत हो गे हे गा, ते हमर घर के वो लड़की ला छीना झपटी करत हे। साले मन के हाथ ना, गोड़ हाथ ला तोड़ तोड़ के चकनाचूर कर दूं, मुंह वाला फोड़ डारहूं। उहर तो चल तो, चल। उहर तो रे। ए कोतवाल, ए कोतवाल, तोर बहिनी ह तोर सारा संग लटर पटर करत हे। अच्छा, साले, तुही मन हो रे, ये भड़काथो ते, तुहर तो आज नहीं, ऐसी तैसी करे बिना मैं नहीं छोड़ूं, तुहर तो। भगा गे का सब गा? त मैं कोन ला पीटथों यार? अरे, सब भगा गे। अरे चल यार, भगा गे साले मन डर्रा गे। पूरा कठुर्री दिखत हे यार, मजा आ जातिस गेदरारी दिखते खरदई। ए ददा, ए सारा भाटो ल झन देखंव कहत रेहेंव, फेर देख डरेंव रे। ए फेर मोला बूता जोंगही, माँ कसम। ओहो, मूड खराब हो जाही बूता जोंगही त यार। ए संजू, आत रे। का होगे गा? अरे आ तो। ओहो, का होगे गा? सुन ना। हाँ। जा खेत डहन चल देबे, मुही पाल ला देख लेबे, पानी कांजी हे त नहीं तेला देख दुखा के नहीं, या गाय गरुवा मन तो कोई खात पियत नहीं हे, हाँ, हाँ। है नहीं, देख लेबे। अउ दू ठन उही कर गोला हे लकड़ी के, हाँ। ओला चीर देतेस रे। मैं नहीं चीरंव गा लकड़ी ले उवड़ ला, मैं तोर घर लकड़ी चीरे ला आय हंव कि मैं तोर घर घूमे ला आय हंव? त का कोटना कोटना खाबे मोर घर? नहीं, मोर घर जाथस त थोथना ल बोर के तैं कइसे खाथस, त मैं तो नहीं कहंव। हरामखोर नहीं तो, बात के लफंगी नहीं तो, नहीं जास रे। जाहूं ददा मोर, जाहूं। जाबे ना? जा। जा त लकड़ी चीर देबे अउ खेत खार ल देख के बढ़िया आ जाबे, मुही पाल ला आय। हाँ भाटो। हाँ। लेकिन सुन ना। हाँ। एक ठी मैं तोर लंग अउ बात करना चाहत रहेंव। काय बात हे रे? सुन ना भाटो। ओए। तोर बहिनी जवान हो गे हे। हो गे। हाँ ना? हाँ। बुरा मत मानबे भाई। तो देख, थोड़ा घबरासी लगथे, फेर देख के बता, धीर लगा के भाई, धीर लगा के। नहीं मानों, नहीं मानों। नहीं मानों। तोर बात ला बुरा नहीं मानों रे संतू। ठीक, ठीक। हाँ, ले देख लेबे, आय? हाँ, हाँ। हाँ। मैं नहीं जांव भाटो, मैं नहीं जांव भाटो, काबर कि तहूं त मोरो घर जाथस, त फेर कइसे एको दिन लकड़ी ला चीरथस, भले कहि देंव जहां की। अबे साले, मैं घर के मैं बेटी दमांद हों रे, कइसे मैं थोथना ल बोर के नहीं खाहूं रे? हैं? अरे वाह, त सुन ना भाटो। हाँ? अरे मोरो प्रोसेस जारी हे गा। अइसे का? वाह, तोर बहिनी ह। हाँ। अब मोर बर आही। हाँ। त सेटिंग हो जाही त फेर नइ बनही गा। हरामखोर, नहीं तो मारहूँ नान जात नहीं। चल गा, इही गाली गाली हो गे हे। चल, चौक डहन ले आना चाहिए। काबर? चौक में सब झन आदमी मन सकलाय रहिथे। चल, चलना चाहिए। गाँव गाँव अउ शहर शहर में कोरोना फैलत हे, त मोदी सरकार के आर्डर हे कि गाँव गाँव, शहर शहर में लोटा थारी बजात जाव हो, लाइन मार के। चल। अरे, गाँव के सियान मन ह सब इही डहन बइठे तइसे लगत हे। रहा, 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 रहा। इकरे मन डहन जाके सूचना देना जरूरी हे। का केहे गा कोटवार? हैं? का के किथस? अरे का के किथस? अरे दादा, ये कोरोना वायरस में कतको आदमी मन मरत हे, बीमार पड़त हे, अउ का के किथस? कोई जानकारी नहीं हे बे? साले नी तो। सुनो, सुनो, जे जे गांव में लटर फटर करत होही, ओकर सटर पटर कर दूं हो, लाइन मार के। का पारत हस कोटवार, लाइन मार के? ए पारा, ओ पारा। काय कहेस रे? का कोरोना, कोरोना कहिथस कोटवार? मोला तोर बात काही समझ नहीं आथे। काय कहिथस कोटवार? सबसे बड़े कोरोना तो तोर घर म हे। आ त रे, बता एला। सबले पहिली तोर बहिनी ल बीमारी हे कोरोना के, मोला बता के देता हे। उहीच बात हे। काकर घर कोरोना हे बे? लफंगे नहीं तो सबसे ज्यादा तोर घर हे। मोर घर काकरो घर नहीं हे, मोर घर हेच नहीं हे कोरोना, साले लफंगी। सबसे बड़े कोरोना तोर सारा ल हे, जेन तोर बहिनी के पीछू म घूमत हे। ए दादा, यहू मन जान डरे तइसे लगथे रे। चुप बे, साले लफंगे नहीं तो चुटुर चुटुर मारत हस नहीं तो। कइसे कोटवार, तोर बोलती बंद होगे का? चल भाग बे, पहिली अपन गिरे वाला झांक के देख, ओकर बाद में बोलबे नहीं तो। साले लफल लफल करत हस नहीं तो। दादा, ये कर नहीं रहा, चल भागो रे। जा कोटवार, पछताबे, तोर बहिनी लेके तोर सारा का गुल खिलात तेला देखबे। अरे, कहाँ जाथस, एती आ तो। का बात हे मालिक, बता। अरे, कोटवार के बहिनी नहीं दिखे रे, कहाँ आथे जाथे आजकल? झन पूछ मालिक, ओकर मया म अइसे बंधाय जइसे शक्कर म चासनी। अरे का? अच्छा, ओहू साले संजू बर ना कुछ न कुछ सोचे ल परही। अरे संजू, कहाँ जाथस रे? अबे, अउ कहाँ जाबो रे? अपन वाले संग जाथन बे, नहीं जानो का बे? हमू मन ल बता दे भाई, टूरी पटाय के कोनो तरीका रे? अरे साले गधा हो, टूरी कइसे पटाथे बताओ? कइसे? अरे साइकिल चले या ना चले, पैडिल मारते रहो। वाह, वाह। अरे साइकिल चले या ना चले, पैडिल मारते रहो। अच्छा। जब तक टूरी पटे या ना पटे, लाइन मारते रहो। अरे भाई, टूरी कइसन पटाथे रे? नहीं जानत रे, टूरी कइसे पटाथे? नहीं जाना मैं। अभी चल रे, बतात हूँ। हाँ सुन ना पूजा, स्कूल गे रहिस का तेहा? आज ना मैं घर के बूता करत रहेंव ना, त मैं स्कूल नहीं जा पाहूँ। त सुन ना, तोर कापी ला के छोड़ देबे का? का का लिखाय मैडम मन ह, तेला बता दे मोला। हाँ, आज ना भैया मोला अब्बड़ काम बता दे रहिस हे, अउ भौजी की तबीयत ठीक नहीं हे, तेकर सेती मैं नहीं गे हूँ। हाँ। ओ डार्लिंग, चलेगी क्या? पूजा, एक मिनट रुक ना। भड़वा, तोर घर में दाई बहिनी नहीं हे, बोला क्यों बस? कइसे रे, तोर घर में दाई बहिनी नहीं हे का? जो आनी बानी के गोठियात हस ते रोगहा कहीं के। मैं तोला नहीं कहा, मैं अपन आइटम में बात करत रही। पटा डरे रे साले, कइसे लगिस टूरी के थप्पड़ रे? चल बे साले, ये टूरी ला थप्पड़ के जवाब बहुत महंगा पड़ही। देख लूँ मैं एला। हाँ, सुन ना रे पप्पू। हाँ भैया। अरे, अधिया वाले मन ला बला ले, इतना खेत खलिहान हे, मिसवा ले रे वो मन ला देख के। हाँ भैया। अरे टूरा मन कहाँ जात भैया? अरे, कहाँ रे मेचका हो, कहाँ जात हा? भैया, भैया, कोटवार के बहिनी हे ना, एक नंबर हे भैया, तोरे लइक हे भैया, माँ कसम। बढ़िया माल हे तो उठा ला साली ला। जाओ का भैया? नहीं भैया, आप मन ला नहीं लगा, हम ही मन काफी हन। हाँ पूजा, मैं पहुँच गया, ते कहाँ हस? ते अभी तक आए भी नहीं हस, मैं तो रास्ता देखत हूँ, आ ना, मैं गेट के पास खड़े हूँ। अरे, आज यही मौका हे रे, उठा ला टूरी ला। ए रोगहा, तोर शरम नहीं लगे रे? ए टूरी, मोर नाम हे बिल्ला। बचा। जेकर हाथ ला पकड़ लेथों ना, वो कभू नहीं होय ढीला। चल रे, उठा ले टूरी ला। हाथ ला। बचा। अबे कहाँ जात हव रे टूरी लेके रे? अरे साले टूरी ल पाके मोही ल भुला गेव रे, छोड़ के भाग गेव रे। रहा रे साले हो, जाके बतावत हों तोर भैया। अरे काकर फोन हे? अरे हमर ससुर के। हेलो, हेलो ससुर जी, पाँव परत हों। हाँ, सब बने बने हवन। अरे वाह, एकदम चंगा हन। अउ का हाल चाल? आय? रुक तो बे। हाँ, हाँ, नहीं। ओ टूरा आ गे रिहिस ना बदमाश, उही ला कहत रहेंव चुप ना बे कहिके, आप ला कइसे कहि दूँ बाबूजी? बे काय बे? फोन में डिस्टर्ब करथस? सुन ना कोटवार, सुन ना कोटवार। ओए। तोर बहिनी हा। हाँ। तोर बहिनी हा। हाँ। कॉलेज गे रिहिस हे। हाँ। त ओती ले। हाँ। गुंडा मन, गुंडा मन। हाँ। उठा के ले गे तोर बहिनी ला। अइसे का? त? अरे, वो मन तो बड़ा खतरनाक हे रे। ये ददा, हमर बहिनी ल धर के ले गे भाई। हाँ, कोटवार। अरे, वो मन तो बहुत गुंडा बदमाश हे भाई। का होही यार, हमर बहिनी ल धर के ले गे भाई। ये ददा, मोला तो डर लगत हे यार। मोला डर लगत हे। वो खुद देखेस रे। अरे, का होगे भांटो, का होगे गा? अरे, झन पूछ। का होगे गा? अरे, मैं काला बताऊं गा? अरे, का बात हे, ढंग से बताबे। अरे, वो गुंडा मन हा, हाँ, हाँ। गुंडा मन मोर बहिनी ल धर के ले गे कहिथे जी। कोन कहिथे गा? ये देख बतात हे, बहुत बदमाश हे ओमन। अरे, सही कहिथस रे। सही भाई, सही यार। कोन मेर देखेस रे? ओती बर देखेंव भाई। अच्छा, कॉलेज गे रिहिस तेती? हाँ। कइसे करबो भांटो? बड़ा समझ नहीं परत हे भाई, मैं का करूं, का नहीं करूं जी, बड़ा मुसीबत में फंस गे हों। उमन तो बहुत बड़े खतरा हे कहिथे का गा? बहुत बड़े खतरा हे कहिथे दादा, का होही गा? सुन ना भांटो। ओए। अरे खतरों से खेलना मोर काम हे, तभे तो संजू मोर नाम हे। यदि कुछ जरा सा भी खरोच आही ना मोर पायल ऊपर, वही साले मन जिंदा दफना दूं। चल तो रे, जाबो रे। देख के मोला डर लगथे, बच बच के भाई, बच के। टेंशन मत ले, टेंशन मत ले। ला जल्दी जाओ, देख के जाओ रे। का बात हे मालिक, बहुत खुश नजर आत हस। अरे पैर ला पहले ठीक से दबा बे। हाँ मालिक। ए मालिक, ला डरेन टूरी ला। तुमन हो कोन, मोला इहाँ काबर ला उठा के, मोला काबर इहाँ उठा के मंगवा हस? हाँ, दिखे में तो शरीफ दिखत हस, तोला मोर से का दुश्मनी जो ते मोला उठा, मोर भाई नहीं जानस कोन हरे तेला? तोला अगर जान गे ना मोर भाई तो कुटी कुटी काट के भाग मार दी। अउ जेकर से मैं प्यार करथंव, अगर ओला पता चल गे तो पूरा विनाश करके रख दिही ओहा। दिखे में तो फटाका दिखत हे रे, लेकिन मुंह तो कैंची बरोबर चलत हे साले ला। हाँ मालिक। अरे छोड़ रे साले छिछोरा हो, अरे छोड़ रे। फिर रानी ला साले बेइज्जत के साथ मोर हवाले कर दे, नहीं तो ठीक नहीं होहय। छोड़ दो, कल से पकड़े छे वो, छोड़ो ना, छोड़ो ना, मोर हाथ छोड़ो ना रे साले चोरू। अरे तोर बहिनी तार लागे का रे रिश्तम रे? तोर बहिनी हे का रे, झटपटात हस? बहिनी होही तोर, वो मोर होने वाला बाई हे, मैं तोर जीजा हूँ सारा, भेज ओला मोर पास इज्जत के साथ, नहीं तो ठीक नहीं होही, मैं बता दे हंव। साले जीजा बनत हस रे, एकर बीजा निकाला रे। अरे मार रे। अच्छा मार, अच्छा मारो, मार। अरे मारो रे, मारो। दिखा रे, दिखा रे। साला बेटा हो, मोर दोस्त के बहिनी छेड़थव रे, मैं 10 साल ले पटाएंव साले हो, वो नहीं पटिस रे, साले तुमन मरथव रे। ये टूरी के कारण सब कुछ होत। संजू मार, बहुत मार एला। मार संजू, मार। मार ना। सकतेंव संजू, तैं मोर जान बचा ले संजू। अरे तोर जान नइ बचाहंव पगली, मैं अपन जान बचाहंव रे। चल अब बस घर। अरे चल, अब तो मजा आ जाही, दुनिया ले का डरना हे। दाई बाबू। ए संजू के माँ तो। का होगे संजू बाबू? अरे हे भगवान, ओ टुरा कब आही, कतका दिन म आही, का होगे ओला, आवत नइ हे। सही तो कहा सचो, उही बेटी दमांद ले घूम के आ जा, अब्बड़ दिन होगे नइ आए। ले जा, महूँ जात हँव। नइ हे बाजी। या, कहाँ हे जी? तोहर अम्मा पापा मन कहाँ हे? हाँ? कहाँ हे? ओ दे। नाना आगे, नाना आगे, अम्मा नाना आगे। ले बाबू, पानी हे दे। कहाँ हे वो लइका मन नोनी का? दमादो बाबू नइ दिखत हे, सब कहाँ कहाँ गे हे वो? आवत होही बाबू, गाड़ी धर गे हे घूमे फिरे ला। अरे, कतिक झन आए बाबू, पाँव परत हँव गा। अरे, आए हव गा। अच्छा, अच्छा। अउ सब बने बने? हाँ, हाँ। हाँ। कइसे एक अचानक आना होइस बाबूजी, आप मन के, मोला समझ नइ आत भाई, तब कुछ न कुछ तो बात हे, तभे बताओ ना, बताओ ना बाबूजी, कइसे ढंग के अचानक पहुंच गेव? थोड़ा कंफ्यूजन में हो गेंव महूँ। अइसे तो समझदार हे बाबू, तभे मुस्कात हे, दाल में कुछ काला जरूर लगत हे। बोल ना बाबू, बोल ना, बहुत अच्छा नइ लगे। अभी ले तोर बचपना नइ गे बाबू। दमांद बाबू, तैं अभी ले लइका के लइका भाई, नाती पोता होगे तभो ले। थोड़ा आदत ला सुधार भाई, तैं लइका बरोबर करत रहिथस एकदम। अरे वाह ददा, पाँव परत हँव ददा, सब बढ़िया गा? हाँ, हाँ, सब बढ़िया। अरे वाह, बहुत अचानक अइसे आए के मतलब का होइस गा? नहीं गा, अतेक दिन होगे, त मैं कइसे नइ आहँव गा? मोला चिंता नइ लगही, घर म काम बुता पड़े हे, अउ तैं इहाँ आके बइठे हस, घूमत हस, फिरत हस, साँड़वा बरोबर। अब घर ल का मैं अकेल्ला कमाहूँ गा? अरे जाके देख रेख करबे तभे तो बनही। ददा, दू चार दिन अउ रहन दे ना गा, माँ कसम, प्लीज रिक्वेस्ट ददा, तेखर बाद जाहूँ मैं ह गा। वाह, साले दू चार दिन रहन दे कहाथे, तहां पहाड़ ल तैं फोड़ के भारा बांध डरबे। भड़कथस काबर यार, सारा नहीं तो जात तो हवन। जा ना तबे। चल जाबो। अइसने नइ बोले गा, अइसने नइ बोले गा, भांटो ला नइ बोले। चल घर। ददा, तोला बने कस भांटो नइ मिलिस का गा? ए सारा डेंजर मिलिस हे, अउ तोला नइ मिलिस हे, दुकाल पड़ गिस का गा? जब देख तब सारा खिसियाते रहिथे मोला। अरे चुप रे लपरहा, भांटो दीदी घर आए हे, चल घर। अरे जावव, जावव, मैं तो उही चाहत हँव। अच्छा दमांद बाबू, हमन जात हन। हाँ। अरे कोन से इहाँ पतरी परे हे भांटो, तैं इहाँ रुपया चाटे बर? सुन ना भांटो, लेकिन एक बात कर देबे। हाँ। प्रेम से बोलत हँव। हाँ। मैं तो अभी जात हँव। हाँ, हाँ। लेकिन मोबाइल नंबर। अबे नइ देंव बे, नइ देंव, नइ देंव, नइ देंव। प्लीज भांटो, तोर पाँव परत हँव गा। नइ देंव कहि देंव ना। बात करा देबे भांटो। नइ कराँव। नइ कराय। नइ कराँव। नइ कराय। अरे हाँ, नइ कराँव, नइ कराँव, नइ कराँव। मोर दिमाग खराब मत कर भांटो। कइसे कर लेबे? माँ कसम तोर। हाँ? का बता? का कर लेबे? तैं का कर लेबे? अरे भांटो होगे तेखर। हाँ? रगड़ देतेंव भांटो। अइसे का? हाँ। हाँ? तोर थप्पड़ हे बाबू। काय की धरते हैं? का दिन भांटो? चुप बे। लफड़ा नहीं तो। चल भाग बे। सुन ना संजू, सुन ना, सुन ना, तैं कहाँ जात हस? अरे कहाँ जाहँव, घर तो जात हँव वो। सारा भांटो, तोर भाई ला माँ कसम चेता देबे, लेकिन मैं दोबारा फेर आहूँ। सारा नहीं तो एकदम निच्चट घूरत हस। ए टुरी, छोड़ ओकर हाथ, छोड़। अरे, अरे छोड़, छोड़ दे अपना, मोर दिमाग साले। अरे छोड़ ना वो। छोड़ ना। अरे छोड़ ना वो। ये साले भांटो। चिपक के हे लगत रे। कइसे लेगबे, कइसे लेगबे? छोड़, छोड़, छोड़ ना। छोड़ के दे ना। चल, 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 चल। घर चल। भौजी से तो नहीं मिलन दो। चल, इहाँ आके तमाशा करत हे दुनिया भर के। चल, चल, दुनिया भर के तमाशा करत हे। सुन ना बाबूजी, सुन ना गा, सुन ना गा। अरे सुन ना गा, मोर चश्मा ल भुला गेंव बाबू घर म गा। सुन ना। चश्मा ल भुला गे, जाए के बहाना दुनिया भर के। चल जा, जल्दी आ, मैं जात हँव। बाबू, टाटा, बाय बाय। जाना चाही, रास्ता साफ हे, क्लियर हे। नर्सरी में। हे भगवान, संजू ह बोलिस मया करथों करके, अउ मोला छोड़ के चल दिस। ये कोन से मया होगे? हे ऊपर वाले, मोर संजू मोर बर भेज दे ना। मोर अभी भी अइसे लगत हे कि वो मोर लिए वापस आही। मैं सोचत हूँ, वो सही हे, झूठ हे भगवान। ए संजू, तैं आ ना संजू, मैं तोर रास्ता देखत हूँ। मोर भैया मन तो मोला घर ले निकाल। संजू, तैं तो मोला बोले रहे संजू, मया करथों करके, अउ तैं मोला छोड़ के चल देस। ए संजू, आ ना, मोला लेके जा ना। मैं अभी भी तुहिच ला देखत हूँ संजू, मोर मन अइसे कथे कि मोर संजू आतेच होही अउ मोला लेके जाही। हे भगवान, तैं मोर से कोन से खेल खेल लेस? मोर मया भी दिखाएस अउ मोर मया छीन भी लेस। संजू, मैं तोर बिना कइसे रहूँ? मैं तोर बिना मैं आ गया। संजू, तैं? मोला पता रहिस संजू, तैं जरूर आबे। अरे पगली सुन ना, तोर बिना मैं कहाँ रह सकथों रे? हाँ? तैं मोला छोड़ के कइसे चल दे रेहेस? अरे सुन ना पगली, मोर बाबूजी ला ना मैं धोखा दे के आत हूँ, चश्मा मोर भुला गे बाबू, अइसे कहिके। सही में? सही में वो। अब तो छोड़ के नहीं जाबे? नहीं जाऊँ, नहीं जाऊँ, नहीं जाऊँ पगली, तोला लेके ही जाहूँ। सही बोलत हस? हाँ। तैं मोला लेगे ला हस? सच में। अउ घर में माँ बाबू मन मोला नहीं रखही ता? अरे मैं तो हँव पगली, तोला का बात के डर हे? चल। सुन ना, तैं कइसे आए हस? मैं गोड़ म चल के आए हँव पायल। अइसे का? अरे तोर प्यार म घायल हँव। झूठा, अगर तैं घायल रहते तो मोला छोड़ के चल देतेस। अरे का करबे, अब सिचुएशन वइसे रहिस भाई, पूरा सिग्नल तोड़ ताड़ के आवत हँव। हाँ, झूठा, तोला कहाँ से सिग्नल मिलही? वहाँ तो कोई सिग्नल हइच नहीं। अरे प्यार के सिग्नल पगली। सही में ना? हाँ, बहुत शर्माथस वो, लगथे शादी करे ल पड़ही चे। तैं मोर से वादा करेस ना शादी करहूँ करके। अरे यार, वादा, प्यार किया तो डरना क्या फिर? चले फिर। चल। चल। ए टूरा कइसे ले अभी नहीं हबरे, अतेक टाइम होगे। अउ कहाँ रुक गे टूरा ह रे? अब घर म कोनो नहीं दिखत हे। कहाँ आगे संजू मन नहीं आए, अतेक टाइम होगे टूरा मन। अरे देखत बइठे हँव, आवत तो कहिस, कहाँ हे, अटके हे, अभी नहीं आए। ददा, पाँव परत हँव गा। कहाँ अटक गे रहे हव अतेक टाइम ले? अरे का करबे गा, टाइम होगे रहिसे गा, थोड़ा इम्पोर्टेंट काम रहिसे। तोर इम्पोर्टेंट काम होगे अतेक पान। अरे एती पहिली देख कोन आहे तेला, तेखर बाद बोलबे। ए कोन ए? नहीं जानस ददा? हाँ। अरे यही तो तोर बहू ए गा, होने वाले। कहाँ ले बहू ले आए ते, सड़क ले उठा के ले आए, कहाँ लाए हे? देख तो वो संजू के अम्मा, ए टूरा कोन टूरी ल धर के ले आए हे, देख तो। ओ बेटा ह बहू लाए हे का वो, ए सुंदर जी वो, चलो, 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 टाइम होगे, चलो, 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 जल्दी। अरे ए संजू, तैं बाहर निकल रे, बाहर निकल के बतला, अउ तो आज नहीं। मोर दिमाग खराब होगे बाबू। हे ददा, तोर पाँव परत हँव गा, तोर बेटी दमांद के गा, मोला बचा ले गा। वो सारा भांटो आगे मोर बर भड़के तइसे लगत ददा। का होगे? अरे देख लेबे गा, मैं ला डरेंव ओकर बहिनी ला गा, मोला डर लगत हे ददा। ले ठीक हे, तैं अंदर जा। ठीक हे, जात हँव ददा। कइसे करबो पायल? मोला बचा ले, तोर भाई आगे, वो सारा कुट कुट ले मार डरही वो। हट रे डरपोकना, मैं तोर हिम्मत से मैं आए हँव, तैं मोला बचा ले करके बोलथस। तोर हिम्मत से मोर हिम्मत हाबे। देखबो भैया का बोलही, दोनों के निपटबो। मोला महूँ ल तैं डरवात हस तैं हा। सुन ना पायल। का? रुक जा, सोच विचार के बतात हँव। का होगे दमांद बाबू? वाह, का होगे दमांद बाबू कहत? वो संजू हे, संजू हे, मोर बहिनी ल धर के ला ले हे। ले, ठीक हे, शांति से बात करबो, ले बइठ थोड़ा। कामे बइठ? ले छोड़, हटा। अइसे गुस्सा में बात नहीं बनेगा, शांतिपूर्वक में बात बनथे दमांद बाबू। ले शांत हो, तेकर बाद बात करबो। अरे, भांटो आगे तइसे लगथे। कतका बेर के भांटो, पाँव परत हँव गा। खुशी रह। ए पायल, अरे आ ना वो, तोर भैया आहे, जा ना वो, पानी दे के आबे वो, आ ना वो। मोला डर लगत हे दाई, भैया आए कथे मोला डर लगत हे। ए दाई, कुछु कही का भैया? हाँ। नहीं कहे कुछु, नहीं कहे कुछु। चल, मैं हा संग में नहीं कहे कुछु। ते खड़े रहिबे दाई, हाँ, भैया भड़कही। हाँ, वो दे वो पानी तोर भाई ला वो। ये कोन टूरी हे? कोन टूरी हे? नहीं जानत भाटो। हैं? हाँ, हाँ। ये नहीं जानत गा? हाँ, हाँ। तो बताय ल पड़ही गा। बता ना, ये कोन टूरी हे रे? सोचन दे भाटो, तेखर बाद बताहूँ। ये टूरी कोन हे रे? नहीं जानत भाटो। हाँ, हाँ। तो मुँह ला खोलव का गा? हाँ, खोल। थोड़ा खोले बर ओ लगत हे भाटो। अइसे का? हाँ। लगत हे। कोन टूरी, देखा न, मुँह देखा के। अइसे का? हाँ। सुन ना भाटो। ओए। एकर मुँह ला खोलहूँ ना। हाँ। आसमान फट जही, धरती धस जही, ये दादा। बादर गरज जही। ये भगवान। तूफान आ जही, तूफान। तूफान आ जही। हाँ। अइसे का? देखो। मोर तो मूड नहीं रहिस दादा। दादा, मोर मूड नहीं रहिस हे, लेकिन भाटो कहत हे ना, त मुँह देख लेते हैं। है ना? देखात हँव। हाँ। देखना भाटो। हाँ। हाँ। कोन टूरी, देखा, देखा, देखा। चांदनी का चांद हो, जहाँ इलाहाबादी हो, रिश्ते में तू भाटो के बहिनी हो। साले, शायरी चलत हे, सही म जगा देस तइसे लगथे तेहा रे। वाह रे बाबू, ते का कर डरेस बहिनी? भैया, मैं संजू ला अब्बड़ मया करथों, एकर सेती मैं संजू के साथ आ गेंव। मोर से गलती हो गे भैया, मोला माफ कर दे, पर एकर बिना मैं रही भी नहीं सकूं। अइसे का? हाँ। चलो कोई बात नहीं, ये सुख अउ दुख संसार में लगे हे भाई। बढ़िया खाव कमाव, बढ़िया राज करो बहिनी हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ले चलो घर डाहन चलो, ले चलो, हाँ। दाई ह नहीं दिखत, अरे। देव पहला देव ना। बाप रे दाई। अरे। अरे, ये कतिक जान के आगे हे रे। मोले वो एकदम फास्ट आगे रे भाई। अब का करबे गा? ये तो आना जाना सब लगे रहिथे, घर परिवार संबंध एक अलग होथे। त इही ल का किथे, भाटो भड़क गे सारा।